असलामकुम दोस्तो तकरार ड्रामे जी जेका किश्त अचण वारी आहे उनजी तव्हांखे तफ़सील ॾींदा हलूं हाणे दोस्तो तव्हां उन में ॾिसंदो त कहिड़े हिसाब सां सेजावल फ़िलहालु राज़ी कोन्ह थींदो ठाह जे लाइ हू मोटी ईंदो सही सलामत मोटी ईंदो उन खे इहे में बाई हूंदी त मूंसां वार मुंहिंजे मथां मूंसां वार छो ऐं उन सां जहिड़ो मां कंदो ॻाए वॼाए कंदो ऐं मूंसां खे जेको आहे न मारण जे लाइ सिजावल फ़िलहालु फुल तयारु आहे लेकिन उन खे दोस्त इन्हीअ शइ खां रोके वरिता ऐं तव्हांखे इहो ॿुधाईंदा हलूं नेक्स्ट एपिसोड में आशू जेको आहे दोस्तो उहो हाणे वार करण जी कोशिशि कंदो कंहिंजे न कंहिंजे मथां ख़ासि करे लाला जे जी मथां जीअं भाउल जे जी मथा इल्ज़ाम अचे मीर जी बि मुलाक़ात थींदी मूसा सां लेकिन मूसां मीर खे इग्नोर करे छॾींदो उन जूं ॻाल्हियूं न ॿुधंदो चवंदो हलियो वञे तव्हां बसि उहो घणियूं ॻाल्हियूं ॿुधाईंदो ॻोल्ही करे हलाई फलाण लेकिन मूंसां इन शइ खे तस्लीम न कंदो ऐं माफ़ी बि उनजी क़बूल न कंदो मीर जी मीर सां ठाह न कंदो मूसां मूंसां मोटाए छॾींदो मीर खे मीर खे ठाह करण जी ज़रूरत आहे इन लाइ हू मूंसां सां ठाह चाहे थो ऐं आशू खे बरगलाईंदो लीमो त मूंखे ठा वठी एतबार मीर खां उन मुंहिंजी चोरी कई चोरी त वाक़ई कई वई हाणे एतबार कीअं ॼायो वञे इन खे लाइ लीमो फुल तयारी में आहे हाणे जेको हाणे हाकिम दादी पंहिंजे भाउ खे वरी कंहिं फेल में विञण फुल तयारु वेठी हाकिम दादी जो इहो ई आहे अहद कहिड़े बि हिसाब सां मां जेको आहे सिजावल खे पूरो करायां उनखे पंहिंजा पलांद वठणा पंहिंजे भाउ खां हकिमदा वरी को फिल्म नओं तयारु कंदी सिजावल खान जे लाइ लेकिन इन करे इन्हनि जा थी था ऐं कुझु किश्तनि जेल में बि हूंदो असांखे ॾींदा इजाज़त ख़ुदा